कब आथे? हरिद्वार से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त विनय पत्रिका में पढ़े हंव, माता पिता बड़ सुंदर, गोरा नारा, दई ददा मन, अउ लइका पैदा होइस ते बिरबिटा करिया होगे गा, जरहा लुठा बरोबर। सब गांव के मन देखे, उंकर घर आ गे गुड्डू कथे, हाँ, कइसे वो काला बताय बहिनी, ओ तो जरहा लुठा बरोबर हे। अउ दई ददा, आई, आई, कइसे उसने होगे? ओ छट्ठी बर सकलइन सब, मइके के मन आइन, देखिन, लइका कहाँ हे? कथे, ये दे, आई, इही होय अइसे, कथे, टार दई, हमरे लइका हे। त कइसे दिखथे रे? दई असन नइ हे, ददा सही नइ हे, हम का जानन दई किहिस ओ। कइसे? अउ छट्ठी के दिन उधार एक झन साधु आगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ साधु आइस ते देखिस, ए बाबा, ए बाबा, कथे, काय दई? आय, आ बइठ, हमर घर छट्ठी का। हाँ, ले, ठीक। हाँ, अउ पाँव वाँव परिन, चाय पानी पियाइन, तहान लइका ल दे दिन गा। ए बाबा, कथे, का? ए दे लइका ल धर। ये लइका काकर असन हे बाबा? दई असन हे धुन ददा असन हे, तेला बता दे किहिस गा। त कहाँ हे एकर दई ददा मन? ए दे हावे। ओकर दई ददा ल देखे अउ लइका ल देखे। ले न बाबा बता किहिस त, तोर कमरा कहाँ हे बेटी? चल, जिहाँ सुतथस तिहाँ ल देखाबे किहिस। साधु गिस गा लइका ल धरे धरे। त ओ छट्ठी वाली मन आय ते मन कहात, उंकर कमरा म कहीं बिचारही बहिनी कहात, हे नी? अउ लेगिस ओकर माँ ल लइका ल धर के, हे नी? चल, कहाँ सुतथस तेला देखा। अउ कमरा ल देखिस नी एक भांवर, त भगवान के एको ठन फोटो नी रहय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक भगवान के कोई फोटो नइ हे। अउ जेकर सुते त बेड लगे रहय, तेकर आघू म का रहय? अमरीश पुरी फोटो, मोगैम्बो खुश हो वाला, अइसे अमरीश पुरी, मिस्टर इंडिया वाला हो, करिया करिया पहिरे, आँखी लड़े रहे, मोगैम्बो खुश हुआ कहिके अइसे लड़े रहे, अउ करिया करिया पहिरे, आघू म अइसे, ओला देखिस अउ आगे साधु हा, अब बइठ गे गा, साधु समझ गे, हे नी? अउ समझिस बइठिस, छट्ठी वाली मन कथे, ले न बाबा बता काकर असन हे, ये दई के लइका हे धुन ददा के, अइसे किहिस गा। साधु कहे लगे, चलो ओकरे खोली में किहिस, अउ सब छट्ठी वाली मन ल लेगिस। अई कहीं गोपनीय बात होही बहिनी, तब बतात हे यार, कहीं संचरे होही घर घर का। अउ गिन गा सब झन, काकर लइका हे बाबा बता। कथे ए लइका हे, ए ददा के नी होय, न दई के नी होय। जतका छट्ठी वाली मन गे रहय ते मन सुकुरदुम। अई तिही तो होय हस का रे? कथे, टार दई, हमीच होयन। ये बाबा कइसे कथे? कथे, मैं बने कथों किहिस। कइसे? ये लइका के दई के नी होय, न ददा के नी होय, त काकर ए? ये बटरेंगवा के किहिस। वो बटेरे हे तेकरे ए, काबर? वो सुते ततका जुवार ओला देखे, हे नी? सुते के पहिली ओला देखे, अउ सबले पहिली उठे तब उही ल देखे। ओकरे संस्कार पर गे लइका ला। दई ददा मन गोरा नारा हो, अब ये अमरीश पुरी सही बटरेंगवा हो गे लइका। त लइका दई के नी होय, ददा के नी होय, अमरीश पुरी के किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त भगवान के हमन फोटो राखथन, तेकरो रहस्य हे दाई ददा। अभी 9 दिन ले दुर्गा जी के दर्शन करबो ना, हाँ, ओकर छवि हमर ऊपर प्राप्त होही, तब हमर नव दुर्गा पूजा सफल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, जवान लड़का मन पढ़त लिखत हो, ते मन हनुमान जी के फोटो राखो, कुंवारा हो ते मन, तोला दौड़े ल नी लागे, ते सुत उठ के जय बजरंग बली कह, अपने अपन बॉडी बिल्डर बन जबे। हमन रात दिन जागत हन त नी बनत हन ना जी, वो तो कतको खाथन अउ सटक जथन। रात दिन के उस निंदा म बांचबे वो, अतकी अकन खाना किली बिली चिल्लाना ते। वो सब मिलत हे, काजू, किशमिश, दूध, दही, जे पाबे ते दिही वो। खाबे त कतक खाबे, मरबे। साधन भी करे लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ये बात, अब घर में खा खा के आराम करत हो, पढ़ई जीवन हे, सुंदर जीवन हे। हाँ, कोई टेंशन नी रहय, खाओ, पढ़े जाओ। त दौड़त रथे किली बिली होके, ऐसे ऐसे करत, तो दौड़े ल नी लागे। वो हनुमान जी के तस्वीर रख, सुत उठ के दर्शन कर, पूजा पाठ कर, मन विचार सात्विक हे, हे नी? अउ सात्विक हे त भोजन असर करही, तहन अपने अपन शरीर बढ़ जाही। जवान कन्या हो, ते मन शारदा मैया अउ दुर्गा मैया के फोटो राखो। सरस्वती ल देखबे त ज्ञान आही, दुर्गा जी ल देखबे त बलवान बनबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बल प्रदान करथे ना दुर्गा जी। ए बात, त कोई भी हमन तस्वीर रखत हन भगवान के, ओकर छवि हमर ऊपर झलके, तब वो पूजा करत हन ते सफल हे। अउ आचरण से विपरीत हन, अउ कतको अगरबत्ती जलान बेकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती संत महात्मा मन कबीर जी कहि दिस, कइसे? अजी मंदिर पूजा रोज करो, तीरथ करो हजार, अउ मन में दया धर्म नहीं, तो सब कुछ है बेकार। मन में दया धर्म नहीं, तो सब कुछ है बेकार। मन में दया धर्म नहीं, तो सब कुछ है बेकार। मन में दया धर्म नहीं, तो सब कुछ है बेकार। जागो रे कबीरा जाग, जागो रे कबीरा जाग। जागो रे कबीरा जाग, जागो रे कबीरा जाग। पाँव पसारे सोया रे बंदे, हो गया सवेरा जाग। जागो रे कबीरा जाग, जागो रे कबीरा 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 जाग। से बोल दुर्गा मैया की जय। त दूसरा के लइका ल मारे बर सोचत हे मन में, सउत भला लेकिन सउत के बेटा भला नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, भगवान के कृपा से काकरो कटरे ल का होही, सुंदर पुत्र पदार्पण होथे, है नी? एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। मदन के अनुहारा, मदन के अनुहारा, दुनिया के हितकारा, हितकारा। जय हो। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज कुमारा, एक जनम राज कुमारा। जोरदार, बड़े रानी सुमति के सुंदर पुत्र अवतरण होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गोरा नारा लइका, आँखी मूंदो मैं लइका बना, आँखी मूंदो न वो नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दो मरी जल्दी से लइका बन जाए दे। मान लो लइका हे, ये दे, है नी? ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, लइका के गोड़ हे, लइका के हाथ, लइका के मुड़ी, लइका के डोकरी दई हे, है नी? अब कइसे पवइया रही एको झन त तो, राजा राठी घर कई झन दास दासी रथे, है नी? ये दे, ये कथे लइका तो नहीं देखत हे, जोरदार गोरा नारा लइका। त लइका पैदा थे त ओकर दांत रथे, बने बता, दूसरा ल झन पूछत रह। नी रहे ना, अउ दांत नहीं हे त दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन माता के दूध पी के जीहे नी। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोबला हो गे त रसगुल्ला खा। अब भोबला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जमे। गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोबला हो गे त रसगुल्ला खा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा लइका। अउ लइका ल देखी तब तो राजा के मन आनंद हो गे, मोर घर सुंदर पुत्र आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पलना म लइका ल सुता हे, हाँ, पलना म लइका ल सुता हे। समय बीते लग गे, एक दू दिन बीतिस हे तहान वो छोटे रानी के प्रसव दर्द हो गे गा, त दूसरा के लइका ल मारे बर सोचबे, त तोर प्रसव थोरे बने आही। हाँ, दर्द होइस गा। जाव न रे, सुई मन ल बला के लानहूँ कि। सुई डोकरी घर गिन गा, डोकरी कपाट लगा के सुते आराम करत मंझनिया। जा खटखटाई, ये सुई दाई। कथे, कोन रे दुखही मंझनी मंझनाथे? काय? कथे, चल ना छोटे रानी ल दर्द होगे रहा। सरी तिरवान मंझनी मंझना जाबो, हमला कइसे लागथे? चल ना वो, ये दाई, ये ददा का, ऐसे जी कहा दुखही का हे। चल, गीत जानत हे ओकर स्वभाव ला, बड़े रानी कोई प्रकार के कष्ट नहीं होई। अब एकर मन में कुविचार हे त लइका, ऐ नी दिव्य आत्मा थोरे रही। कई झन माता मन गर्भवती रथे, ते मन ल अब्बड़ कष्ट होथे, शरीर फूल जही, कई प्रकार के, ऐ नी, कष्ट होथे, त समझ जा वो पेट भीतरी में लइका ही नहीं। हाँ, ते कुविचार होथे ओकर मन, एकर सेती वो माता ला कष्ट होथे। अउ जे बने बने नीप गे, त समझ जा वो जीव आत्मा आथे, ते बने हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात, ये संस्कार हे। त हमन बने रहबो तब हमन ला कष्ट नहीं होई। हमी मन किली बिली होबो त फेर अउ कष्ट त होबे करही का। प्रसव बर आइस गा, आइस तब प्रसव करवई, है नी? तब वो बड़े रानी के सुमति के पुत्र आहे ते अब्बड़ सुंदर, है नी? काबर मन साफ रहिस अउ वरदान मांगे। अब ये तो मन में क्रोध रहिस अउ वरदान मांगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकर सेती वो लइका अतक सुंदर नी हो पइस ओ, हे नी? अब दोनों रानी कहाँ हे? पुत्र तब वशिष्ठ महाराज पहुंचे लग गे, गुरु, कुल गुरु वशिष्ठ, हे नी? इष्ट देवता जेकर बस में हे, उही ल वशिष्ठ कथे। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वशिष्ठ महाराज पहुंचे लग गे, गुरु आगे, पलना म लइका मन सुते हे। झूलो ललना, झूला झूलो ललना। झूलो ललना, झूला झूलो ललना। चांदी की डोरी, सोने की पलना, झूला झूलो ललना। चांदी की डोरी, सोने की पलना, झूला झूलो ललना। झूलो ललना, झूला झूलो ललना। झूलो ललना, झूला झूलो ललना। ओ झूलो ललना, झूला झूलो ललना। झूलो ललना, झूला झूलो ललना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका मन शयन करे हे, गुरुजी के चरण में सुता दिस। गुरुजी, आपके कृपा से हमला पुत्र प्रदान हो हे, तेकर नामकरण आपे के श्रीमुख से हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लग गे, वशिष्ठ महाराज कहे लग गे, सुमति और ध्रुव संधि राजा के ज्येष्ठ पुत्र के नाम, एकर नाम सुदर्शन होही। एकर नाम सुदर्शन होही। एकर नाम सुदर्शन होही। एकर नाम सुदर्शन होही। दुनिया में धर्म कमाही। दुनिया में धर्म कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम सुदर्शन होही। एकर नाम सुदर्शन होही। ये लइका के नाम सुदर्शन होही, सुदर्शन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुमति अउ ध्रुव संधि के राजा बड़े बेटा के नाम सुदर्शन। हाँ, वेदिका अउ लुसिका साहू के ओर से 51 रुपये द्रव्य दान अर्पण होय, ओ लइका ल छट्ठी म धरात हे बिचारा मन, हे नी? सुदर्शन ल नहीं हो, छट्ठी म जाबे त इसने थोरे जाबे, कहीं राजा राठी घर धरे लागथे। अब सबो घर जाथन ते धरथन। 51 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए बाबू नड्डा खाबे कहे। हव, आजकल डोकरी मन ल मजा हो गे हो, नड्डा निकल जाय ते। डोकरी दाई मन लइका खाए पिए के लइक हो गे, खेत खार चल दी, हे नी, नाती नतरा राखे, ये दो। हाँ, 10-20 दे दी, नड्डा वड्डा खवाबे कहे। एक ठन नड्डा ल धरा दे, ओ थथला ते नौ ठन ला अपन खा देथे डोकरी मन। अब लइका थथेली हो, वही दे नड्डा, दिन भर तो भरे दोकहा कहात, ते तो भर डारे हे, तब काला हो। हमर गांव डोकरी मन ला कहात वो, तुमन ला नहीं कहा, तुमन गुर्री गुर्री झन दे। हम पहिली आएन का जाना। ता डोकरी मन ला सज्जा हो गे दई, हम एकर सेती कत, तोला का सज्जा हे, नड्डा ल खात हस ते। तोला त मजा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, बड़े रानी के नाम, बेटा के नाम सुदर्शन, हे नी? अब छोटे रानी, हाँ, लीलावती के ओकर बेटा के नाम, तब जइसे मर रथे तइसने ओकर काम ह बनथे, संस्कार बनथे, मैं पहिली बतात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कर वरदान मांगही तहुम कुविचार, ओ पूजा करे ल गी तहुम कुविचार, हे नी? अउ गर्भवती हो गे तहुम कुविचार, त ओ लइका कतक पर रही? संस्कार बन सकथे, शुभ नक्षत्र म जनम नी ले हो। अब देखी त यू अक्षर से निकलत हे महाराज, हे नी? एकर नाम सु अक्षर से निकलिस, तब सुमति के बेटा के नाम सुदर्शन हो गे। अब एकर यू अक्षर से निकलत हे, त का रख देन कथे? वशिष्ठ समझ गे ओकर, भाई वो तो महात्मा हे, वो लइका ल देख के बता दिस ओ, एकर नाम युद्धजीत राख दे किहिस। काबर? लड़ाकू स्वभाव के होही नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई एकर माता के मन में कुमति हे, तब वो तो लड़ाकू हो गे, एकर सेती युद्धजीत राख दे, जइसने काम तइसने नाम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बड़े बेटा के नाम सुदर्शन हो गे अउ छोटे रानी के बेटा के नाम युद्धजीत। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दोनों लइका आठे पाठे बाढ़े लग गे, अउ बाढ़िस हे त गुरु आश्रम भेजना हे। काबर? गुरु कर शिक्षा पूर्ण करही तब तो राजकाज चलही। पहिली के आश्रम ह बड़ विचित्र हे। हाँ, एक घांव भर्ती कर दे त फाइनल एमए बीए होय बिना नइ आय। हाँ, आजकल के ये थोरे 9 बजे जाबे अउ 12 बजे फेर आ जाबे। आजकल तो लइका मन ब्लैकमेल करे के शुरू कर दे। स्कूल बस्ता धरिस ते, "दे न वो पइसा।" तोर ददा खेत गे हे बेटा, अभी नइ हे रे। "दे ना," कथे, "ले 12 बजे आही तहां आ जाबे," कही। वो नी भुलाय वो लइका हा। कतका जुवार की छुट्टी होय कहिके वो मरत हे। अब घंटी परिस ते फेर आ जाही घर। "दे ना।" "कइसे आ गे रे?" कथे, "पइसा दूं कबे, देबे दे।" "नइ आहे बेटा, तोर ददा खेत गे रे।" "फेर रहन दे उधार बस्ता ल," कथे। बस्ता ल छोड़ के आए तब जबरदस्ती तोला देना पड़ही, ये लइका हो गे आजकल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पहिली गुरु आश्रम में भर्ती कर दे, तब फुरसत ददा, वो आय नहीं। गुरु का आज्ञा पूरा होय, पूरा पढ़े लिखे तब आय। रानी ल कहे लग गे, बड़े रानी ला, पहिली रानी 7 बरस के होगे पुत्र गुरु आश्रम में भर्ती करे लाग, है नी? अब तब तो शिक्षा अध्ययन करही, तब तो मोर राजकाज ल संभालही। रानी रात भर नी रोइस, सुमति रात भर नी सुते हे। सुदर्शन ल देख के आंसू बहाय लग गे, बेटा, तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। रोए लगे, होत बिहनिया राजा रथ निकाले लग गे ददा। दोनों राजकुमार युद्धजीत अउ सुदर्शन ल गुरु आश्रम लेगे बर तैयार करवात हे रानी। सीखे पढ़े घोड़ा चले लग गे पड़ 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 पड़। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाने लागे भैया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर गर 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 घोड़ा दौड़ाने लागे रामा। पड़ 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 घोड़ा दौड़ात हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गुरु आश्रम चले लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गुरु जी बैठे हे, माला जाप करके अइसने, ये दे, राम राम जपे के माला हे। है नी, आँखी मूंदे हे, राम राम जपत हे गुरु जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जइसे गुरु जी कर गिन प्रणाम करे लगे, "प्रणाम गुरु जी।" कथे, "आओ, आओ राजन आओ, कइसे आगमन हो हे?" कहे लग गे, "महाराज, ओ मोर पुत्र मन सज्ञान हो गे शिक्षा में, है नी, शिक्षा ग्रहण करे के लइक उम्र हो गे हे, तब आपके आश्रम में लाना तो भर्ती करे बर।" कथे, "आओ, आओ।" प्रणाम करिन, अउ प्रणाम करिन त सुदर्शन ला कहे लग गे कि आज ले तें मोर, हाँ, शिष्य बन गे बेटा, है नी, तोर कुल गुरु में। राजा कहे लग गे, "बेटा, देख, गुरु का अवहेलना मत करबे, नहीं त हमन रघुवंशी आ, प्राण जाय फेर बचन न जाय। भले एके झन बेटा अस, लेकिन तोला मौत के सजा दे दूं मैं।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गुरु का आज्ञा पूरा करना हे, गुरु का अवहेलना नहीं करना हे। कथे, "हव पिताजी।" कि सुदर्शन गुरु जी छोड़ दिस, हाँ, आश्रम में, अउ राजा चले लग गे अपन राजमहल। गुरु जी संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करत हे। कोन ला? सुदर्शन अउ युद्धजीत ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। है नी? गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु आश्रम में समय बितात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे पाठे लइका मन बाढ़त रहा। हाँ, त गुरु के शिक्षा बरोबर हे, हर शिष्य बर बरोबर रथे। ये दे गरीब घर के लइका, ये दे बड़े घर के, त ये दे ल जादा पढ़ाओं, एला कम पढ़ाओं, अइसे बात नहीं। गुरु कोन ला कथे? गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर दिस, ओकरे नाम गुरु। अउ जाही का एको झन नइ करके? आही? हे? अब जब नइ आही, जमानत लेथे ते फंसथे। हाँ, आही, आही नहीं, आही का? ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। गुरु ह कन्हो ला तिरस्कार नइ करे दाई ददा। गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे, तेकरे नाम गुरु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात गुरुजी, हे नी? पढ़ाय लगे संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, तब वो तो पहिली बिगड़ गे हे, ओकर माता के संस्कार। छोटे लइका हे, युद्धजीत, सुदर्शन जो भी देथे तेला ग्रहण करत हे, दोनों म फरक देखिस गुरुजी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओला पहचान जथे, हाँ भाई, महात्मा हे, गुरु हे, तेन पढ़ात हे, तेला नइ जानी। चरवाहा कतेक गइया हरही, तेला नइ जानी, त तो वो टेम्पी बांधथे, नइ खड़पड़ी ला रोक देथे। अच्छा, वो चरात रबे, दोकही भागथे कही। खड़पड़ी बांध देथे, भागही त खड़पड़ी बाजही, तब छेंकही ओला। तइसने गुरुजी मन घलोक शासन करथे, हे नी? समझ गे गुरुजी ह। इसने तीन झन चेला रहय गा, एक झन गुरु, एक झन के नाम ज्ञानचंद, एक झन के नाम होशियार चंद, अउ एक झन ला मूरख कहा। तीनों झन ला बरोबर शिक्षा देथे गुरुजी हा। अब ज्ञानचंद ला पूछिस, "ज्ञानचंद, श्लोक बता।" हे नी, "कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि।" हाँ, शाबाश बेटा, बैठ जा। होशियार चंद ला पूछिस, "ते बता।" "त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव।" शाबाश बेटा, बैठ जा। अब वो ओला उठाइस, "उठ, ते बता।" "करिया अक्षर भैंस बरोबर गुरुजी," किहिस वो। तीनों झन चेला ल एके पढ़ात हे ना, लेकिन वो तीसरा नंबर के चेला हाथ जोड़ के खड़े हो गे। "ते जतका पढ़ाथस ते मोर खोपड़ीच में नइ घुसे। करिया अक्षर भैंस बरोबर।" गुरुजी कहे लग गे, "हत तोरे मूरख," किहिस ओला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये तीनों शिष्य में एक बरोबर पढ़ात हों, अब ये दोनों झन कइसे बने पढ़त हे? अब ते कइसे तोर समझ में नइ आय? कथे, "करिया अक्षर भैंस बरोबर गुरुजी, ते जतका पढ़ाथस ते मोला समझेच नइ आय, मैं का कर डारों?" कहिके रोय गा रस रस, हे नी? अउ सेवा म नंबर 1 रहय वो। इमन पढ़ई म नंबर 1 हे, ते मन वो सेवा म नंबर 1, हे नी? इमन पाठ दायल रहय, काम बूता नइ करे, हमन पढ़ंता अन कहे। अउ जे पढ़े ल नइ जाने ते नंबर 1 रहय सेवा में, आश्रम के काम काज करना, मंदिर देवाला पूजा पाठ करना, गुरु ल भोजन कराना, नहवाना, सेवा करना, सब चीज में नंबर 1 वो। गुरुजी सोचे लगे, "हे भगवान, पढ़ई में पेपर वाला परीक्षा लूहूं ते ये मन पहला आ जाही, हे नी? कइसे करों?" कथे, "मानसिक परीक्षा लूहूं," किहिस, अउ तीनों चेला ल बलाइस एक दिन। "अरे चेला हो," कथे, "काय गुरुजी?" "मैं तीर्थ यात्रा करे ल जात हों बेटा, काली सुबह आ जाहूं। अउ दिन भर कोनो अतिथि आही तेकर सेवा करहू, अउ भगवान के मंदिर के राग भोग सब लगाहू।" कथे, "हव गुरुजी," किहिस गा। अउ धरिस कमंडल, माला, खड़ऊ पहिरिस, गुरुजी निकल गे। परीक्षा ले बर जात हे ना गुरुजी। अब ये दोनों झन ज्ञानचंद, होशियारचंद ल मौका मिल गे, हमन तो पढ़ंता हन, ये गधा ह काला जानही, कहीं नइ जाने ते। अब ये मन बइठ गे गा, "अरे मूरख," अइसे कहाय। गुरुजी मूरख कहाथे, तोर संगवारी तेला ते थोरे मूरख कबे रे भाई। "अरे मूरख," हाँ, "कइसे कथो यार?" कथे, "त गुरुजी कइसे कथे तोला? कहीं ल त नइ जानत गधा।" "मूरख," अइसे किहिस गा। "चल चाय लान।" "त आन दिन तो उहाँ जाके पीथो, गुरुजी बर कइसे लानथस? चल लान, हमन मन बर।" देख, गुरुजी के तुलना म बइठ गे ना हमन। अउ चाय ल मंगवाइस, चाय ल पीन गा। उहाँ ले ला ले। "त आन दारी तुमन अपन जूठा ल तुमन धोथो यार।" कथे, "गुरुजी के ल कइसे धोथस? चल धो।" फेर लगिस जूठा ल धोए। "भात रांध।" "त आन दारी भात रांधे बर तहूं मन जाव जी।" कथे, "गुरुजी बर कइसे रांधथस? चल रांध।" एला ताना नाना करत हे, ओला गुरुजी सब ला देखत हे गुरुजी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भोजन मंगवाइन, जूठा ल धोवाइन, उहाँ ले जठना जठवाइन, अउ उहाँ ले अपन मन सुती चाहन कहीं चलत नइ जानस, चल लगन। का कर विवश होके अपन सहपाठी हे, अपन भाई बरोबर तेकर गोड़ हाथ लगड़ाइन गा ओमन गा, हे नी? रात बीती तब गुरुजी कथे, "अब जाना चाहिए," कहिके बजार चल दिस ओ। अउ बजार गिस, अउ बड़ जान कलमी आमा लिस, कलमी आमा। आमा वो। कहीं नी सुने हन दई, आमा काला कथे कइसे? हाँ त कहा, कलमी आमा ले दारिस बजार ले। अउ कलमी आमा लिस, आमा वाला ल कथे, गोही के जात ले एक दहा ले चान अइसे। गोही के जात ले चान दे किहिस गा। खाबे महाराज कथे, मैं खांव चाहे कहीं खांव, काट ना। अउ अइसे काटिस गा, काटिस अउ दोनों चानी ल धर लिस। अउ आश्रम में रहिस, अउ जइसे तीर में आइस तब वो गोही वाला ल जेब में धरे हे, थैली में। अउ वो अइसे चना रहय गुदा, फोकला ते फोकला ल माड़ी मढ़ाइस हो गुरुजी। अउ गुदा चना रहय ते ऊपर दहा। अउ अतका बड़ फरिया ल चिरिस, अउ माड़ी बांधिस गा ओला। अउ जइसे कसिस त वो रसा ह नी बोहाइस हो। अब पट्टी म कस देबे त रसा ह आमा के बोहाबे करही का? अब आमा के रस बोहाही तब नीच नीच में माछी झूमी, ढनन ढनन माछी झूमे लगे मीठ में। अब माछी झूमी तहन गुरुजी बइठ गे उंकर आश्रम करा। ये ज्ञानचंद, ये होशियार चंद, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे, चाटो बेटा चाटो रे, अबड़ा जनावथे। अइसे किहिस गा। गुरुजी रोए शुरू कर दिस। अउ आमा के फोकला ल बांधे हे अउ रस निकले हे, तेमे माछी झूमत हे अउ घाव बरोबर दिखिस हो, पीप बोहा हे के सही। आमा के रस नी, माछी झूमत ढनन ढनन। दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे। दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा जनावथे। अउ ज्ञानचंद होशियारचंद दौड़त आइस, ये तो गुरुजी तइसे लागथे यार। का होगे गुरुजी? कथे, का बतांव बेटा, नांगा साधु मन कर गे रे, अंगेठा माड़ गे में। त मलहम अलहम नी लगाते गुरुजी? कथे, मलहम में नी माढ़े, वो साधु मन के, त कइसे माढ़ही? एको झन चेला मन ह तोर घाव ल चांट दिही त बने हो जाही कहिके हे बेटा। चांटो बेटा चांटो रे, अबड़ा जनावथे। दौड़ो बेटा दौड़ो, रोए गा गुरुजी ह। अउ सही में वो पाकू असन दिखत रहय, माछी झूमत रहय, आमा के रसा। दौड़ो बेटा दौड़ो रे, चांटो बेटा चांटो रे, कहे गा। ओमन देखिन, ढनन ढनन माछी झूमत। गुरुजी, ये तो ओकर घाव गोदा ल थोरे चांटबो न यार, अइसे किहिन ओमन। गुरुजी, ये तो ओकर घाव गोदा ल थोरे चांटबो, कहिके ओहा घुच दिन ओमन। नी चांटिन ददा, वो चांटे, वो मूरख कहीं नी जाने ते। अउ रेंग दिन एमन, चांटो बेटा चांटो रे, हमन नी चांटन घाव गोदा ल, गुरुजी, ये तो घाव गोदा ल थोरे चांटबो, अइसे कहिके चल दिन। उहां ले ज्ञानचंद, होशियारचंद ल देख दारिस, एक झन अउ बांचे हे, कोन जनी फेल होही धुन पास होही ते। ओ मूरख ल बोले, ये मूरख, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे, चांटो बेटा चांटो रे, अबड़ा। गुरुजी रोवत रहय गा, मूरख लकड़ी फोरे बर टंगली उठाय रहय, ओ टंगली फेंक दिस अउ दौड़त आइस। ये तो गुरुजी तइसे लागथे। अइस का होगे गुरुजी, आप गे हो त बने गे रहे हो काली, का बतांव बेटा, साधु मन, नांगा साधु मन के धुनी लगे रहिस ते अंगेठा हे में माड़ गे रे, फोड़ा पड़ गे, हाँ, पीप भर गे, त मलहम अलहम नी लगाते गुरुजी, उसन में नी माढ़े के बेटा, ये धुनी में जले हे, मलहम अलहम काम नी करे, है नी? उधारी कहाँ के मेडिकल सेडिकल हो, है नी? तब एको झन तोर चेला मन एला चांट दिही त उद्दे बने हो जाही कहिके हे बेटा। ये में अब्बड़ पिरात हे रे। चांटो बेटा चांटो रे, अबड़ा जनावथे। दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे। रो दारिस मूरख ह गा। गुरुजी, ते जतका मोला पढ़ाथस ते करिया अक्षर भैंस बरोबर। ये मोर खोपड़ीच में नी घुसे, मोला सेवाच करके तोर तरना हे। अगर मोर चांटे से तोर दुख दूर हो जाही ना, हाँ, त दे गुरुजी, मैं चांटहूं किहिस गा। अइसे लमाइस गुरुजी, चांटो बेटा चांटो रे, वो सपटे रहय ते मा कथे, गुरुजी तो कर चांटन दे, कहीं लत नी जाने दो कहा। है नी? अउ अइसे लमाइस गा त कइसनो ते चटइया हो जी, उहां ढनन ढनन माछी झूमत हे, पाकू असन निकले हे, तेला कइसनो चांटहूं कबे तब देखत देखत नी चांटस। कइसे? आंखी ल मूंद दिस मूरख ह। करिस गा। से हे, अउ टीप जीभ में अइसे करी, टीप जीभ में करी त तो सवाद ल पागे, पट ले आंखी खुल गे ओकर। बाबा, ये तो दूसरा लागत हे कहीं। वो त आमा के रस हे, पाकू थोरे, पाकू होतिस ते बस्सातिस, पीप होतिस ते। वो त आमा के रस हे। टीप जीभ में चांटिस हे, बट ले आंखी ल उघारिस, गुरुजी धार पट्टी ल खसकात गिस, खस ले गिरिस गा, खस ले आमा चानी गिरिस, धर बेटा, या, ये तो खजानी गुरुजी का, ओ कहत रहय ते मन दौड़ी, हाँ, दूहूं, सबो ल खा रे जूठा कर दे किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मोर चेला म तिही पहला नंबर आगे बेटा, कतको पोथी पढ़, अउ गुरु के प्रति तोर श्रद्धा नहीं हे, ओकर प्रति दया नहीं हे, हाँ, त वो पोथी पढ़बे तहू बेकार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त जेकर से हमन ला ज्ञान लेना हे, ओकर प्रति आदर रखो, है नी? माता पिता से, है नी, ओकर सम्मान कर, अपन ले बड़े के सम्मान कर, तब तो तोला ज्ञान मिलही। अब कतको ज्ञानी हो जाओ, काकरो सम्मान नहीं करत हे ना, तब वो ज्ञान बेकार हो जाथे, समझ जाओ। हाँ, ये सब बात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गुरु बिना भवनिधि तरे ना कोई। गुरु बिना भवनिधि तरे ना कोई। जोगी बिरंची संग कर काम होई। जोगी बिरंची संग कर काम होई। गुरु बिना भवनिधि तरे ना कोई। गुरु बिना भवनिधि तरे ना कोई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु के प्रति सद्भाव रखो, सुदर्शन सद्भाव रखे हे। ज्ञान, संगीत कला, शास्त्र कला, शस्त्र कला, सब में निपुण करे लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बेटा मन सज्ञान हो गे, शिक्षा पूर्ण होइस ना, तब कहे लग गे, बेटा हो, ले जाओ, अब राजकाज में समय बिताहू। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राजकाज में समय बिता, जाओ, पिता के सेवा करो। तब तो दोनों राजकुमार पढ़ लिख के आश्रम से, हाँ, राजमहल पहुंचे लग गे। रानी मन ओतका दिन में देखिस ते गल पोटार के रोन लग गे, बेटा, अब्बड़ दिन में देख, अब तो आगेन माँ, तुंहर सेवा करबो। दोनों भाई समय बितात हे अयोध्या में। एक दिन के बाद ध्रुवसंधि राजा कहे लग गे, मंत्री जी, मोला शिकार में जाना हे, आखेट में जाना हे, है नी? राजा मन के शौक हे शिकार करना, है नी? अउ भठेला चिटरा ल नी मारे ओमन भाई, चुकवा रे, चुकवा कहे नी। वो कमार भुंजिया काम हे, वो नान नान ला टिपत रथे ते मार, है नी? भगवान, हाँ, सब जीव बनाए हे, ई तो सब दुख के कारण हे। राजा मन के बड़ा विचित्र शौक रहिस, है नी? दशरथ शिकार करे ल गिस, हाँ, श्रवण ल बान मार दिस। कइसे? अपराध होगे नी, कोनो जीव ल त मार दे। अब वो श्रवण ल मारिस तब श्राप मिलिस कहाथन, अब दूसरा जीव ल मारत रहिस होही त नी मिलत रहिस होही। भाई, ओकरो त परिवार हे का? त इही सब राजा मन के, हाँ, शौक मन ह सब, हाँ, संकट देत गिस। कखनो जीव ला बिना अपराध ते मारबे त ओकर सजा भोगबेच का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दशरथ ला श्राप मिल गे, है नी? राम के बनवास हो गे, भगवान असन घलो ओला नी टार सके। ए बतात देख, करनी करे हे तेकर फल ल भोगे लागही का? भगवान हे त भगवान ल बनवास होइस, दशरथ मर गे, वो तो मर के बना डारिस। 14 बरस ले कोन भोगिस? वो जे ओकर टूरा। मानथस त भगवान घलोक जनम लिही नी, त दई ददा करम करे तेकर फल ल भोगे लागथे। ये पाप बतात। हाँ, त करम ल बना के रखो, हमन अइसे करम मत करन जे हमर बेटा मन ल भोगे लाग। जहिजात के बांटा ल लेथस त ओकर पाप के बांटा ल नी भोगबे। एक एक ठन खोली, एक एक ठन खपरा ल बांटत हस ते। दू बांटा होना चाहिए जी। हमन दू झन बेटा हन ओकर। आजकल तो बेटी मन घलोक लेत हे, तहू मन भोगहू। दई ददा मन के ओकर जहिजात के बांटा लेत हस, त ओकर पाप अउ पुण्य लेबे त तो अच्छा करम करे रही त पुण्य पाबे, अउ बुरा करम करे रही त ओकर पाप ल घलोक छूटबे ते। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात। अंधी अंधा मन श्राप दे दिन, कोन? श्रवण कुमार। तब अंधी अंधा के बेटा श्रवण कुमार धोखा से मारे रे ओला दशरथ ह बाण। अंधी अंधा रोए दिन रात बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा के बेटा श्रवण कुमार धोखा से मारे रे ओला दशरथ ह बाण। अंधी अंधा रोए दिन रात बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात बेटा श्रवण कुमार। मोला चारों धाम घुमाए बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। मोला चार धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। एक कुआं पानी के खातिर बर बेटा जाके प्राण ला गंवाए। एक कुआं पानी के खातिर बर बेटा जाके ते प्राण ला गंवाए। कहाँ खोजों लाला प्राण आधार, कहाँ खोजों हीरा रे मोर सरवन कुमार। अंधी अंधा रोए दिन रात बेटा सरवन कुमार। अंधी अंधा रोए दिन रात बेटा सरवन कुमार। हो अंधी अंधा रोए दिन रात बेटा सरवन कुमार। अंधी अंधा रोए दिन रात बेटा सरवन कुमार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, श्रवण मर गे, श्राप मिल गे।